जोहार, मोहि को रविकांत राउरी मनकर सामने पेश है एक नागपुरी लोक कथा जेकर नाम ही के बिसाही। ई लोक कथा के लेख हैं ओमलता अखौरी। बिरसी मूड़ कौड़ाक ले बांस कर काइख के खोपा में खोसलक और चांदी कर घुघुर लागल खोंगसो के आरे पारे खोस लेलक। छोटे कन आईना में अपन मुंह के देख के मांग में सिंदूर भरलक और तनिक बड़ी बिंदी बीचे लीलार में लगाए लेलक। अब हाथ गोड़ में कड़ुआ तेल धमलक और बाजार जाए के लिए तैयार भई गेलक। अब उके अपन सहिया एतवारी ले पठराइक रहे। बिरसी कर मरद सोमरा ईटा भाठा में कमाए के ले जाए है। अब आगे महीना अवैया रहे, सेले बिरसी कर मन तो आज काल दिन गिनेक में लागल रहेला। गांव में खेत डाल रहेला कमाए ले। बिरसियों ठीके से कमात रहे और बूढ़ा बूढ़ी साइस ससुर के पोसत रहे। कधियो कधियो सोमरा कचिया भेजेला, बाकी सोमरा चिट्ठी भेजवाई दे है बिरसी के। एके बेर सोमरा बगरा कचिया लेके आवी तो हर गरु मन किनी। एखन तो अधबटैया में खेती बाड़ी होवेला तो आधा बाटा भेटाएला। आपन हर गरु रही तो अपने से खेती करे में बगरा फायदा है, सहेले सोमरा कमाए जाहे। घर दूरा और बूढ़ा बूढ़ी माय बाप के देखे के ले बिरसी घरे रही गेलक। सपैर सपराय के बिरसी बैठल है और एतवारी कर असरा देखत है। काले एतवारी नी आवत है। काल सांझे संघे बाजार जाए ले बतियात रहे, अब एखन ले काले नी आवत है, जायक में देरी भई। फिर सांझ होवी तो आवेक में भी देरी होई, फिर सांझ बेरा पानी बासन रांधेक बाटेक में देरी होवी। यह सब सोच सोच के बिरसी अकबकात है। अब एतवारी घरे जाए के देख लेवे के चाही। सोचत है कि एतवारी नहीं जाई तो दोसर संगे मन से चल जाब। हफ्ता भर कर तेल नून तियन मन कैसे आवी। ऊ बिरसी कर घर झट झट जाए लागलक। एतवारी कर घर बटे मूर्खे गुल सुनात रहे। बिरसी जल्दी जल्दी जाए लागलक। एतवारी कर घर से रोवा कांदी सुनात रहे। बिरसी कर जीव एकदम से धड़के लागलक। का बात भेलक, काले एतवारी कर घर रोवा कांदी होवत है। बिरसी झटपट कूदते अकबकाते एतवारी कर घर गेलक। हुआ देखत है तो एतवारी अपन छुआ के कोरा में पटराए के मुरुख कांदत है। छुआ लार पुआर भेजा है, आँख फाटल तैर और सांस तनी मनी धुकुर फुकुर चलत है। बिरसी भीड़ के ढकेलते ढकियाते एतवारी ठिन पहुँचलक। का भेलक सहिया, इके का भेलक कह के बिरसियो कांदेक लागलक। मुदा छुआ ना बोलत रहे ना कांदत रहे। उसने अचेत पड़ल है। केऊ पानी लाना नी, छुआ के पियावा। छाती पीट पीट के एतवारी कांदेक लागलक। बिरसियो के नी सहालक, ओहो कांदेक लागलक। काल ही छुआ के बिरसी कतना खेलाए रहे। एतवारी कर नैहर और उकर नैहर एके गांव में है। दुयो छोटे बेरा कर सहिया जोराल रहे, से चलते एतवारी कर छुआ से प्रेम रहे बिरसी के। छुआ के बराबर खेलात कोरात रहे बिरसी। छुआ के याद कर कर के बिरसी कर मन में बड़ा दुख भेलक। सांझ बेरा कैसनो कैसनो कर के बिरसी अपन घरे गेलक। काल सांझ बेरा से एतवारी कर छुआ के दिशा होवे लागलक। रात भर दिशा और उल्टी होते रहलक। गांव में डॉक्टर ना वैद से ओझा मती कर फेरा में छुआ के कोनो दवाई बीरो नहीं भेटालक और उल्टी दिशा होते होते छुआ दोपहर तक नहीं बाँचलक। बिरसी सोचलक कि झाड़ फूक कर बदले डोली भरिया कर के शहर ले जाए रहते और कोनो दवाई बीरो होतक तो छुआ बच जातक। उकर नैहर से तो शहर भीड़े रहे। गवैया मनक कोनो भेले से डॉक्टर से दवाई बीरो करवात रहें, मुदा हिया गांव में डॉक्टर ठिन कोई जाबे नहीं करेन। बस कोनो होवी और झाड़ फूक ओझामती करे लागबे। एहे तैर पिछला साल गांव कर जवान छोड़ी बोखराते बोखराते मोर सिरालक। का जानी एहो छुआ के राइते बेरा दवाई बीरो होतलक तो बच जातलक। कैसन बढ़िया छुआ रहे, कैसे एके रात में सिराई गेलक। ओकर मुँह के तो बिरसी के बिसराले नहीं बिसरी। रात बेरा बिरसी के कोनो नहीं खियालक। उसने कांदते कलपते सुइत गेलक। बिहनिया उठलक बिरसी तो धान कुटेक रहे। आपन जीव एकला रहतक तो कोनो नहीं करतक, बाकी बूढ़ा बूढ़ी। साइज ससुर के का तेरे भूखे पियासे छोड़ी से कही के बिरसी धान कुटे गेलक। अब कैसनो कर के रांध बाँट के एतवारी घरे जाए के लिए सोचलक। एतवारी के कैसे समझाई, बिरसी कर तो अपन जीव समझत नखे, बाकी जाए तो होबे करी। झट झट कर के चूल्हा में आइग जोरलक जेकर में कि खाइक बनाइक पारे। अचक्के बिरसी सुनलक दूरा ठन बड़ी गुल होवत है। अचक्के बिरसी बाहरे निकसलक तो सब उकर ऊपरे ढेला पत्थर मारे लागलें। सब गुल करत रहें, मार के मोराय दवाई के ई गांव के खराब कर दे है। केहू कहत है ई डाइन ही के बिसाही है। एतवारी कर छुआ के खिलाए खिलाए के उकर जान ले लेलक। बिरसी तो अकबकाय के ठड़ा होलक से उकर गोड़ के जम जाइत देलक। इसन काले कहत है ईमन, उके कोनो समझ में नहीं आवत रहे। भीड़ में सब तो उकर अपने रहें, बाकी का भेलक ईमन के सब कर से बेसी जे घुल करत रहे कि इके मोराय देवा उ जयराम रहे, जेकर ठन उ मनक खेत बांधा रखल रहे और बड़ा मुश्किल से उकर ठन खेत के छोड़ाए रहे ईमन। जयराम उकर बटे उंगरी दिखाए के कहत रहे, इके मोरावा इके जियक नखे, नी तो कतना के खाई जाई गांव में। देखला नी काल एतवारी कर छुआ मोरत रहे तो ई सिंगार पतार कर के आए है माराई के। सब छोट बड़ ओकर ऊपरे ढेला पत्थर मारे लागलें। कतना बिरसी कर गतर में लागलक उके कोनो पता नखे। पत्थर तैर उ ठढ़ाल है, मूड़ से लहू चुए लागलक तो उकर साइस खींच के उके घर भीतरे करलक और दूरा ढाँप देलक। अब की कोनो होवी गांव में तो इके मोराइये देवब कही के सब चल गेलें। बिरसी मूड़ धैर के मूर्ख कांदत है, कैसन अछरंग उकर ऊपरे लगात है गवैया मने। उ तो कोनो नी कही रहे। रात भेलक तो बिरसी कर ससुर कहलक, बहुरिया तोहरे आपन नैहर चल जावा, ई जयराम कर बद दिमागी है, ऊ खेत छोड़ाल कर खीसे फिर कोनो बहाना बनाए के गुल और मारा पीटी करी। साइसो सुझाव देलक, बेटी तोहरे तो हमर बड़ा सेवा सत्कार करला, अब हमरे कोनो तैर रही लेब। बिरसी कर गतर बुखार से धीपल रहे, मूड़ में बहुते चोट लाग रहे, मुँहो फूल जाए रहे। 2 दिन खाल पियल बिना गतर में कोनो बल नहीं बुझात रहे। बाकी उसने में एगो ओढ़ना धैर के चुपका चोरी अंधरिया रात में बिरसी चलल जात रहे। डहर में कोनो नहीं सूझत रहे। बीच डहर में जंगल पड़ी, बाघो सियार मन आवेला कोनो बेरा, मुदा बिरसी कले कले चलल जात रहे। आँख में एखनो ले एतवारी कर छुआ कर मुँह किंदरत रहे और कान में सुनात रहे, इके मोराय देवा एतवारी कर छुआ के एहे खाए है, ई बिसाही है के बिसाही। बिरसी कर दिमाग सुन्न होवे लागलक, आँख कर आगू में अंधेरिया घेरे लागलक।